जान तड़ू ई गैया जौन तोर बाबूजी देले बाने ना ये ठीक नहीं बा। हमार बाबूजी आज ले ताकि कुछ बढ़िया दिले बाने। देखो ये समस्या तू है जानलू। हम बात गैया का करतनी अब बुरा तो अकेले लग गए हैं। काहे ना बुरा लागी, अबे तही के तरी सामानवा के केहू बुरा भला कहे तो काहे तक के मिर्ची लग जाला। जान तड़ू तो अरे में अब तो अरे गैया में ढेर फर्क ना आई है। हाँ, देखो गैया के दिन भर हमई खियावे नहीं लेकिन तब ना मारे हमई के दौड़ावे लोग। आ तू बोला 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 हमारे बारे में कुछ बोलत रहा, काहे चुपा गई, बोला कुछ मधुर। जान तड़ू एगो काम कर तू अपने बाबूजी से ना जर्सिया गैया मांग ला। हाँ बड़ी दूध दे ले जानलू। हाँ खूब दूध बेचल जाई आ खूब पैसा झाड़ल जाई। हाँ रह दा तारी घरे कितनो बढ़िया गैया आ जाई ना तो के बिगड़ ही के हा। तो तू कहल कहा चाहता रू आखिर में हैं कि तू भी आए से पहले बड़ा मधुर मधुर बोलत रहल होइबू एकदम मीठा मीठा। अरे देखबू हमके उल्लू मत बनावा जानलू। हम पाड़े हैं। हाँ हम उड़द चिड़िया का पर गिन लेनी। तू कौन चीज़ हो बड़ा तू ही एकदम चालाक बनते हो अपने आप के। हमके उल्लू बनावा तड़ी।